इकर मन के नाम तो महाराज अनेक हे, लेकिन मैं अपन स्वयं के मति से, अपन बुद्धि से जोन हे एकर नाम ला कहत हूँ। जो आनंद सिंधु सुख राशि, असि तरत त्रैलोक सुपासी। सो सुख धाम राम अस नामा, अउ अखिल लोक दायक विश्रामा। जय हो। जौन ह आनंद के समुद्र और सुख के राशि हे, जौन ह आनंद सिंधु के कण से तीनों लोक ला सुखी हो जाथे, अर्थात आपके बड़े पुत्र हे, तेखर नाम राम हे। जैसे राम कहे बर देख ला, मुंह खोल लो, राम कहिहू ना त रा कहिहू त मुंह जोन हे खुल जथे। अउ जैसे मा कहिहू तो वही आनंद हे, तौन हा अपन आप में समाहित हे। ओखर नाम हे, तौन हा राम हे। अउ दूसर के महाराज, दूसर के नाम किहिस हे, तो दूसर के नाम ल जोन हे वशिष्ठ जी महाराज बताथे, विश्व भरण पोषण कर जोई, तव ताकर नाम भरत अस होई। जेन ह संसार के भरण पोषण करथे, ओखर अर्थात आपके दूसरा पुत्र के नाम, जेन भरण पोषण करत, तेखर नाम होही भरत। अउ तीसरा के महाराज की तो तीसरा के नाम ला बताथे कि जाके सुमिरन ते रिपु नासा, अउ नाम शत्रुघ्न वेद प्रकाशा। जेकर नाम के स्मरण करे से, नाम मात्र के स्मरण करे से शत्रु मन के नाश हो जही, तो ओखर नाम हे शत्रुघ्न, जोन ह वेद में, ये वेद में प्रसिद्ध नाम शत्रुघ्न हे। अउ महाराज किथे तो आगे दोहा में बताथे, गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखे, आगे दोहा में लिखे हे, लक्षण धाम राम प्रिय सकल जगत आधार, अउ गुरु वशिष्ठ तहि राखा, अजि लक्ष्मण नाम उधार। सियावर रामचंद्र की जय। जोन शुभ लक्षण के धाम हे, भगवान राम के प्यारे हे अउ सारे जगत के आधार, माने सारे जगत, सारे सृष्टि के आधार कोन हे? तो शेषनाग जी हे। अउ वही शेषावतार जोन आपके पुत्र बन के आहे अउ सारे जगत के आधार, ओखरे नाम जोन हे गुरु वशिष्ठ जी महाराज किहिस, एखर नाम हे तोन लक्ष्मण श्रेष्ठ नाम हे, ऐसे श्रेष्ठ नाम रखिस।